माँ पार्वती जिते गाधी जाइए द्वारपाल कहीं नहीं थे जुगवार लगी तांकर देहर मलारू गोटे महिला थू गोटे पिंड तैयारी कले से पिंड के जीवदान देले से गणेश जन्म हेले आर कहले बाबू रे न जुगिता काके आसी नहीं देबू चाहे तोर बुआ महादेव भी ही भीतर के ढुकी नहीं देबू हेन्ता रे बाबू मुई एंता गाधी गला बेले घर किए ए नहीं थे तार मोठार बिंदी बिंदी बोला बुझल बिंदी हाँ एटा द्वार बंधे लौटते गला साड़ो गाधी रहला बेले दौड़ी आला बर्मा तब गला धरला आज न बाबू सराग शशि म बिंदु हाथरे पड़ू खसी आज न सराग शशि से दिन आया मना काना है काना आज से बिंदु आपण मान को कुतकुताबार लगी आइसे लेकिन मोर केड़े बड़ भाग्य मंडू 20 फुट रु दूरिया अच्छन मु केंता जाकि आपण मान को कुतकुतामी जे चिंता करूछे हेती लगी निजे निजे जे बसी जो पागर लोक कहि दियो कुतकुता कुतकुती हेगिरी निजे हसी पड़ो तो गुटा गछर जुड़ा फूल गुटा गछर जुड़ा फूल गुटा फूल झड़ीगिरी पड़गला आर गुटा फूल मुरझे बसला न आर जेनटा झड़ीगिरी पड़गला सेटा बैरागी है क्या आ जेनटा धीरे धीरे मुरझी बसुचे सेटा बिंदु है से लगी बैरागी जो बोले गला मु कहा को खोजमी किए अच्छे केनता लोग एंता पिलाटे के न पाबी आज पाइली तांडा जोर से ताली मारो आज्ञा तांडा हो प्रेमा जोर से ताली मारू प्रेमा आज 3टा फिल्म में काम कले न डाकू छे मोर भाई प्रेमा जे मते आज बचई पारी छे जान लगी आज मुई जी पारी छे मारो जोर से ताली आ पेड़मा ए पेड़मा आ तोर बुआ मान को का कड़ा कहबार छे मोर बुआ मान को कहमा हां ए तार बुआ मान को कह नहीं रोड गान लोग देखले मत भोड़ारी काम फोन को देबो सोला यार ए
এরা সরপঞ্চ গপঞ্চ সব মোর দোকান বন্ধ করে দেবে না বস বস আরে ছাড়বা যাও না ছাড়বা ঠিক আছে না কথা ঠিক सुंदर तू चिताक ए नानी ए सुन मोर पैसा मोर नानी दे बाबा जा कहीं गला तोर नानी तो मोर लागे कुड़कुड़े नहीं जे मी कुड़कुड़ी खानी तोर नानी भी है ना कुड़कुड़ी बाहर कुछ बा मोर पैसा दे है वो जनता भी ना जे मोटा मालिक के पर जे मोर क्यों जे केटे अब तो नानी पैसा देले तो फिर मालिश करबी बा मो नानी आछला पैसा देबा मो हाथ के लगडू तो छियो छे पैसा देबा तो आछला देबा ठीक है लगडू ना नानी सुतर नानी लगडू है আমার ঘরকে দিব মোর দাদাকে লগিড়িবু মোর মামাকে লগিড়িবু মোর বাবাকে লগিড়িবু মোর মাকে লগিড়িবু মোর নানিকে লগিড়িবু মোর ভেনেকে লগিড়িবু তোর হাত কেন আছে যে লগিড়িবু হাত দে ইবা ছোলা বুনারি মোর হাতকে কুড়কুড়ি কোনের কারণে বুনারি রে আপো তোর কইরা হাত নাই থাই ছোলা নাই না আমি হাতলা বেলকে তো কোলি হাত গুটে ধরে করে দিলি বুনারি রে পানি বালা রে আপো মতো থানা পুলিশ মোরা হাতরে আপো আটো ছোলা বুনারি কুড়কুড়ি কোনে লডে তো বুনারি রে আপো তো তাই জোহার করছে আপো পয়সা নাই তোর বুনা দে বুটলা ছুয়ালো বলি করে মোর হাতকে কুড়কুড়ি কোনে লকালি বুনারি রে মা কসা করে পয়সা নাড়ি রে নাড়ি এ বাবু সল্লা গেছি মা চল জিবা বুনারি মোর হাতকে কুড়কুড়ি কোনে নাড়ি রে নাড়ি এ বুয়া মুই কাই যাচ্ছি রে তুই এটা কাই করলু মুই তোর বাল কাটবার লাগি কইলি মোর ভের হাত কে তুই কাটে দিলু মুই কাই যাচ্ছি আছে মরে যাচ্ছি না রে বুয়া যত বলা হাত ঘষ বলা মু নিজে দেখি যে হাত নাই থাই গো কেলা মা কসম করে নাই থাই হাত না থাই বলে আমি হাত ধরি করি কেন কাইলি শুনে তুই লোক যা আর বাটা দেখি জীব কেন পড়ি দিবা ধরি আছো দেখো ঝালনা বি না নানি দেখো তুই হর কেন হাতে রাখি বানবু বলু যে দেখো বুড়ারি হাত কুড়কুটি কোনে লাজি মুলো না ঠিক আছে রে না কেন রাখি বানছি আগা বনা এ বাবা কাই যাচ্ছি মোটা ভোড়ানি জান ছাড়বার কে পড়বা এই না সর্বকে যাবো জগড়ার পর মোর হাটর নি চাঁদ পড়বা তোতে দেখতো এটকি হেলা চারি নি দিতে বলে আকড়ি থিটা কিনি দেখতো বুনুকা দিতে তো ভোড়ানি রে মোরে গলে রে বুয়া এবা তুমি জোহার করছে এ তোর বুয়া করছে জোহার করছে বলে আমাকে চলা তোরা তো গড় কাটবি জগড়ার পর এবা পয়সা পুছি না দিলে না যাবো বলছে তুমি জোহার করছে থানা পুলিশ এই বাত তুমি পয়সা পুছি না দিলে না যাবো বলে না পয়সা না নাই
नहीं नहीं माँ की तरफ से नहीं तारा पुलिस वार्ड में मोर चेयरमैन जितकी जे किसी में सरपंच आजा ताके न कहबो तो कुछ আমি ডাক্তার রাজা আগর তুমি না कहूं ना काके न कहबो तुमको जोहार कुछ ना तो पैसा नहीं बचले ना डॉक्टर राजा এখন के दे दी और पूरा कहीं नहीं ठीक टोली में राजा की बिल्कुल नहीं मांगू तो पैसा नहीं मांगू नहीं नहीं पहले देखो सिनेमा में अच्छा ए ना ओ ए भनाड़ी रे ओ पैसा नहीं नो बोले मोर हाथ टाट टाड़ पे पानी जा हाँ चल यात्रा देखिए हसी मसी ने चल मीना बाजार जी माँ झूला झूल माँ लक्ष्मी मानु दर्शन कर माँ पहला तार पर आज माँ भाग बेटा टाटा भाग बेटा भाग मोनी सास पर बापू है गरीब दुखी लोग मोनी सास पर सदा तो रात दिन कट दिन कटवा है प्रभु मुझ गरीब दुखी लोग ସମସ୍ତଙ୍କୁ ଜୁହାର ଭିଡ଼ିଓ ମାନେ ଯଦି ଭଲ ଲାଗ୍ବା ଲାଇକ୍ କରିବେ କମେଣ୍ଟ କରିବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ଏନ୍ତା ଭିଡ଼ିଓ ମାନେ ଆପଣଙ୍କର ଲାଗି ବହୁତ ଆନମୁ ଆମେ ଛୋଟ ଛୋଟ ଭିଡ଼ିଓ ସର୍ଟ ଭିଡ଼ିଓ ମାନେ ତ ଆପଣ ଲାଇକ୍ କରିବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ଜୟ ମା ସମଲେଇ ଜୁହାର।